को था। हाँ। इब काल अपणा खेती बाड़ी बढ़िया लाग रही है, जब परमात्मा पार तार दे तो। या तो है ही। पाछा बालक भी ब्याहे गए तो। हाँ, और छोरा भी ड्यूटी पे गया। हाँ, अरे सब तै बड़ी खुशी तो या सै, अक दोनों बाहण आगी एक घर की। हाँ, जै किते दूसरे दूसरे गाम की आंदी है, तो आपस में ये उसकी चोटी उसका हाथ में, उसकी उसका हाथ में न्यू पावे। या तो सही, चोटी तो न्यू ना को, बाहण बाहणां की भी पाटण लाग ज्या। हाँ, पर भगवान सुख शांति राखे म्हारे बहुआं में। हाँ ले, ये तो ऊपरला के ऊपर सै, और इन बालकां के ऊपर सै, या अपणा बोल बतला के रहेंगे तो। है ना? न्यू हाँ, दोनों भाई हो गए, दोनों बाहण होगी। हाँ। भड़क को ना रहेगी इब अपणे। हाँ। किसे तरियां रहो। ठीक सै, या बात तो इब अपणी चिंता को रहेगी। ठीक सै, चिंता तो कोनी रहे आपां ने, पर न्यू छोटणा यो काम भी ना करदा, बडणा का सारा टाइम पास हो जाएगा इसका भी। या बात तो ठीक कह है तू, भाई का सारा भाई का टाइम पास हो जाया करे। अर फिर इसी कोई बात कोनी, अपणी जमीन भी तो सै। जमीन तो सै ना, पर यो छोरा घणा लाडां का हो रहा है, काम कोनी कर कर राजी यो, इसने खेत में खैच्या कर गेले। ना, इसी कोई बात कोनी है, इबे तो फोला फोला का है, जिम्मेवारी पड़ेगी तो आपे कर लेगा यो। जिम्मेवारी और इससे फालतू के पड़ेगी, बहू तो आगी, पहले तो उसका पेट भरया करदे, बहू का भी भरना पड़ेगा। जब तक हूँ गेला राख्या कर इसने। कोई बात ना, मैं इसने काम लगा लूंगा, मेरे गेल ले जाया करूंगा, ठीक सै? ठीक सै, खेती का काम करवा इस पे। ले, चाय तो पी ली, मैं बाहर में बैठा हूँ, तो फिर। ठीक सै, जाओ, ये बहू काम कुम करे, होका पाणी पिया इतने। हाँ। थोड़ी बहुत देर। नून की नून खेत कने भी मार आइए गेड़ा। हाँ, ठीक सै। डिम्पल। हाँ माँ। बेटा, झाड़ू काढ़ कने कप और उठा ले जाइए गिलासी ये। ठीक सै माँ, ठा दूंगी। और मांज मूंज कर। वा आई कोनी प्रिया, इब लग घेर में गई थी। ना माँ, न्यू बोली लकड़ी लेके आऊंगी। एकली के ठा ल्याओगी बेटा वा लकड़ी? ना, मन्ने कही थी, मखा तोड़ के ले आइए। अच्छा। ले आ ही गई। आ तो गई। ले आई बेटा? ले आई माँ। देख, तार मोड़ जागी। माँ, के हो जाएगी? हाँ। इतना काम हो जाता है। क्या करां बेटा? मैं तो आज गा बड़ गई और सारी पालकां ने खा गई उनने। ओहो, ए बेटी, आज ए तार ना लगाया वो, और आज ए बड़ गई होगी वा तो निकम्मी। और सारा नुकसान कर गई। ले, मैं काढ़ लूंगी झाड़ू। ए, झाड़ू तो मन्ने काढ़ दी। ए, कोई बात ना, ले, मैं काढ़ लूंगी। देख, मैंने को झाड़ू काढ़ दी। ये बर्तन कित ठा के चाले है? ये और तो सारे धो दिए मन्ने। ये चाह के बर्तन सै, माँ बाबू ने चाह पी थी। ले तो ये चाह के बर्तन मैं धो दूंगी। ए, तू रहण दे, मैं धो दूंगी। ए बेटी, एक आधा काम मन्ने भी कर लेण दिया करो, बैठी बैठी के गोडे जुड़ जाएंगे। ए माँ, दो दो बहू रही तेरी, तेरी कसर रहेगी काम करण की? तू बैठी रहा कर। हाँ माँ, और वो भी जो थोड़ा सा भी काम करवा लेंगे ना, तो गांव मोहल्ला मुँह बदनाम हो जाएंगे। बेटा, गाम मोहल्ला आळियां का तो किमे कहणा कोनी, ठीक सै? वो तो करूंगी जिब भी कह देंगी, अर ना करूंगी जिब भी कह देंगी। ना करूंगी तो न्यू कहेंगी, ओड सांडणी सी खाट पर धरी रह सै, बहू दुखी पाई रह सै। ना माँ, क्यां तै दुखी पावां हम? अर सुबह 5 बजे उठ के लागो, ल्याओ ये बर्तन मैं कर लूंगी। ए, तू इब आई सै, ल्या मैं धो दूंगी। ना, रहण दो, इब आई हूँ तो क्या हो गया, काम में तो है। ठीक सै, ना माने तो जा कर ले। कोनी माने बेटी, यहाँ बैठ जा। अर मैं तो न्यू कहूँ सूं, इब नई नई सै, इतना काम ना करना चाहिए इसने। बेटा, या बालक सै, अर एक आधा काम कर लेण दिया कर इसने भी, चाह सै इसने काम करण का। माँ, नाटूं कोनी, पर इसने घर ना इतना काम करेड़ा कोनी, ज्यांतै कहूँ सूं। करेड़ा तो कोनी बेटा, पर इब तेरे गेला थोड़ा बहुत तो सहारा लगावेगी, तन्ने तो बतेरे दिन होगे काम करदी ने, मन्ने तो थम करण को ना दिंदी। ए, ठीक सै माँ, कर लेगी, वो भी नई नई सै। क्यां तै वजन दियां मखा, मैं तो न्यू सोचूं थी। वो तो ले ठीक सै बेटा, फिर आदत पड़ जाएगी इसने। मैं तो कहूंगी तो भुंडी लागूंगी बेटा, तू ए कह के करवा लिया कर सहज सहज काम एक आधा। माँ, बेबे, इसी बात करो, थम के माँ के घर तै सीख के आए थे? उरे ही आके तो काम सीख्या था, मैं भी सीख जाऊंगी धीरे धीरे सारा। ए ठीक सै, कोई कोन नाटै, कर ले, तेरा जी म्ह उतना काम कर ले तू। बेटा, घणा काम करेगी तो थक भी जागी। ना माँ, किमे ना थकूं। ठीक सै बेबे। देख माँ, कितनी तावली तावली धो के गई सै। अर ठीक सै, मैं भी जाऊँ सूं ना, सारा काम एकली ए कर लेगी या। और घणे चा चढ़ रहे बेटा इसका तो। ठीक सै। ठंड होगी, घाम भी ना लिकड़ता, कदे लिकड़ै सै अर कदे छिप जा सै। के करे है? किमे ना, कित गए थे? वो सचिन का बर्थडे था माँ, शाम ने जाणा पड़ेगा, इब्बे जा आया हूँ। फिर बता के तो चल जाया करो कम तै कम। मैं नून के नू लिकड़ गया, खेत कन जा रहा था ना। और किमे काम धंधे की देखी किते? इबे के जरूरी काम धंधा, भाई कमाण लाग रहा। फिर भाई तो कमाण लाग रहा है, थमने भी तो कमाणा चाहिए। भाई कद तक पेट भर देगा? अपणा चालण लाग रहा घर का गुजारा, और के चाहिए आपां ने? तो के आदमी कमावे ना, किमे जोड़ तोड़ के भी धरना चाहिए कने। जोड़ के आपां ने करणा के है? बाबू रहा, भाई रहा कमाण आळा, बाकी अपणे किल्ले भी तो पड़े हैं। किल्ले तो सै, पर किल्ले में भी थारा किम्मे हाथ कोनी। सारा खेत का काम बाबू संभाले सै। थाम तो जाया हो यार दोस्तां के गैल, our new चक्कर मारया हो, उसमें के होगा? देख स्याणी, मेरे पे किल्ला काम तो कोनी, मैं छोटी मोटी नौकरी देख लूंगा, उसमें ही कर लूंगा जो किम्मे होगा। कब देखोगे? मन्ने तो आप शर्म सी आवे बार बार काम की कहते हैं। मन्ने उस गोपाल ती कही थी, मखा बताइए भाई कोई जॉब हो तो। वा तो खुद नंगड़ हांडे सै, वो किसी जॉब बतावेगा, उसके खुद के धोरे तो काम ना है। बता देगा। ठीक सै, या तो मेरे शुक्र सै अक जिठानी सागी बेबे है, ज्यां तै किम्मे कहती कोनी, ना तो इसे इसे घरां में इसे ताने दे दे मार दे हैं बराबर नी। मेरा भाई इसा कोनी। भाई तो इसा कोनी, पर लुगाई सब काबू कर ले आपके आदमी ने। कोनी होवे, समझदार है मेरी भाभी। ठीक सै, चाल रहा घर का गुजारा, पर थम किमे काम धंधा देखण की सोचो, किमे घर का के बारे में सोचो, के सोचते होंगे, अक बड़ा बेटा है, वो तो इतना बढ़िया कमावे, दोनों ने बराबर पढ़ाई कर राखी है, थम क्यों घूमो फिर न्यू आवारा? कोनी घूमूं मैं, मैं भी करण लाग जाऊंगा, टाइम होया करे हर एक काम का। और के टेम होया करे, ब्याह दिए ठा दिए, न्यू बताओ बालक सो कोई? बालक तो कोनी फिलहाल, इब देखण लाग रहे हो, एकदम तो कड़े तै नौकरी आ जाएगी। ठीक सै, न्यू कह दोगे खामखा मेरे सिर पर चढ़ जाए। मैं तो बस कहूँ हूँ, अक किते जल्दी कोशिश करो, कोई बढ़िया काम मिल जाए। ठीक है, मैं सवेरे का लिकड़ रहा हूँ, एक कप चा बना ल्या। ल्याऊँ सूं। इनका सब दिन काम काम की लागी रहे, वो लाग जाएगा काम किते। भाभी, के करण लाग रही है? कुछ ना, पाणी ताता करूँ थी, बता। वा तेरी भाण किसी सारा दिन न्यू करी जाए, काम, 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 काम। तेरे तै कहवे थी के काम की? देख देवर, वा तो इबे बालक सै, उसने ना बेरा, अर ऊँ भी कौन ना चाहवे अक मेरा आदमी पैसे कमावे, हैं? कहवे तो वा ठीक के सै। भाभी, न्यू तो मैं फार्म फूरम भी भरण लाग रहा हूँ, इब लागूंगा जद्दे लागूंगा नौकरी। हाँ, या ए बात सै। इब तेरा भाई तो लाग रहा सै ठिकाणे सिर, तू और लाग जा तो मौज हो जा म्हारी। मैं कह दूंगी उसने। सब कह का टाइम होया करे भाभी, टाइम सर सब लाग जाऊंगा मैं। इब करण लाग रहा मैं, किल्ला का करण लाग रहा बाबू के लिए काम। ठीक सै, तू चिंता ना करे, उसने मैं कह दूंगी, टाल कर देगी तन्ने कहण की, अर मैं समझा दूंगी उन्हें अच्छी दाऊं। अक प्राइवेट नौकरियां में किम्मे ना धरया, किम्मे देखेगा तो सरकारी ए देख लेगा। ठीक सै ना? ठीक है भाभी। तू अपनी तैयारी कर, फार्म भर ले, अर कहीं की जरूरत हो ना तो मन्ने बता दिए, तेरे भाई तै कह दूंगी। ठीक है भाभी। ठीक सै ना? अर उसने किम्मे कहण की जरूरत कोनी, मैं आप समझा दूंगी। Our new बता, रोटी घाल दूं तेरे? ना भाभी, मैं तो रोटी खा आया, वो दोस्त का बर्थडे था ना आज। अच्छा, तो रोटी थोड़ी ना खाई होंगी, उड़े तो समोसे, किते केक, मिठाई, ये चीज खाई होंगी। भर गया भाभी मेरा पेट आज। हाँ, भर गया होगा तेरा पेट। चाय पियोगा? हाँ, चाय बना दे भाभी। ठीक सै। मैं इतना बैठूं, लिया तू चाय, है? हाँ, जा माँ कन जा, मैं ले आऊँ चाय। ठीक सै, टंकी भी भर गई। भर दी प्रिया? हाँ, भर दी। मन्ने तेरे ते एक बात करनी थी जीजी। के हो गया, बताओ? इतनी टेंशन क्यों ले रही सै? बताओ। मैं न्यू कहूँ थी, अक तू मनोज के पीछे क्यों पड़ रही है, काम कर ले, काम कर ले? मैं के पीछे पड़ गई? वो कह था मेरे तै, न्यू बोला, प्रिया मेरे पीछे पड़ रही है, न्यू कह सै काम ढूंढ ले। बेबे, इसमें के गलत कहूँ तो? तू ए बता, काम तो करना ही है, काम करे बिना कद तक नहीं सरेगा? ए, ठीक कह सै तू बेबे, पर मेरी भी सुन पहले। न्यू बता, प्राइवेट धंधा में के धरया है? वो फार्म भरण लाग रहा है सरकारी नौकरी खातर, देख लेगा। न्यू बताओ, सरकारी की के आपां आस देख सकां हां अक अपना कोई बाबू बैठा है उत, जो इन्ने जाते ही लगा देगा? 2 साल भी ना मिले, 5 साल भी ना मिले, इतना अपना कोई प्राइवेट कर ले, 2 रुपया का तो काम करे आदमी। ए, कोई बात ना, तेरा जेठ है यार, वो लगवा देगा किते, अगला अपनी तरफ से तो कोशिश करेगा। बेबे, मैं न्यू कोनी कहंदी अक सरकारी ना मिले इनने, ये भी पढ़े लिखे हैं, और के बेरा किस्मत में हो तो मिल भी जा, पर इतना प्राइवेट कर ले, प्राइवेट नौकरी के काम कोनी होंदे, अक उनमें रुपये ना मिलते? किस्मत की बात बताऊं तने, बहुत बढ़िया किस्मत है मेरे देवर की, हैं? उसका भाई लाग रहा, अच्छा घर रहा, अच्छे माँ बाप रहे, तू रही बढ़िया, और मैं रही उसकी भाभी, हैं? उनका लाड करण ने। तू न्यू बता, उन्ने काम करण की के जरूरत सै? इब बालक सै वो। बेबे, बालक ना रह रहा, जिम्मेदारी उसके ऊपर भी है। ब्याह था वो भी है, जितनी जिम्मेदारी जीजा के ऊपर है ना, उतनी ही इसके ऊपर है, जै यो समझे तो। ए, ठीक सै, घणे भाषण ना दे, बड्डी ना बणा तू मेरे तै। अर म्हारे क्यां की कमी कोनी। अर के जरूरत सै इब्बे, बालक सै, खेलण दे, खाण दे उसने भी। मैं बड्डी की ना कह रही, या तो आप सो, आपका स्वभाव है इसा, ना कोई दूसरा घर हो तो के मेरी पार पड़ जा न्यू? ठीक सै, मैं भी याए रहूंगी और घर भी यो ही रहेगा, घणी ना सोचे। चल भीतर काम कर ले। मेरे लिए जाओ हो, मैं भी भाण लागू सूं जै वो देवर सै तो, और मैं गलत राह की ना कहूँ, सही ए कहूँ हूँ। मन्ने बेरा सै, हैं, तन्नै तेरी चिंता खावै सै ना, तो ठीक सै, तेरी चिंता छोड़ दे, अर उसकी तो पहले तै छोड़ दे, ठीक है? वो म्हारा सै, अर तू इब म्हारी होगी। चल, भीतर चल। कित गई थी बेटा? माँ, नोहरे में गई थी, बाबू नै तार कसवा के आई सूं। तेरा बाबू आ लिया? ना, फोन आया था बाबू का। अच्छा। वा गां बड़गी थी ना आज, जद बाबू तार लगावै था फिर तै। फिर मनोज नै भेज देंदी, वो के करै है? माँ, थम तो मेरे ले ले बिगाड़ द्यो। याए तो मैं कहूँ किम्मे काम के कोन रह रहे ये, किम्मे काम का हाथ ना लगाते। तो बेटा, घरां है तो भेज दे अर उसनै, ना जावै अर जे मन्नै बतावै अर। सुत्ते हैं, वो कोई दोस्त की जन्मदिन की पार्टी में गए थे, ज्यांतै थक रहे हैं। इस छोरे की तो बेटा पार्टी ए पूरी ना होंदी, बेरा नी के करके छोड़ेगा। माँ, सारे बिगाड़ण में माहिर सो। मन्नै तो आज बेबे तै कह दी, मखा इसनै किते कमाण नै क्यों ना भेजती, तो मेरे सिर पर चढ़ गई उल्टी, कोई मतलब होया? ए बेटा, वा मेर लेवै सै इसकी, उसनै घणा लड़सेरा बणा दिया यो छोटा देवर करके नै। चा बणा ल्याऊं सूं माँ, मेरा भी जी कर रहा है पीण का। बणा ले बेटी, जा थोड़ी सी चा नै तो मैं भी सोचूं थी, फिर तन्नै ही कह दी। चा तो मैं बणा ल्याई। ले डिम्पल, ले आई, तू तो सोचै सै, अर या बणा ए ल्याई। मन्नै बेरा था ना, हाँ। चा चाहिए थमनै। और आ जाओ, बैठ जाओ। तेरी कोन ल्याई बेटा चा? ना, मन्नै इब ना पीणी, मेरा जी ना करता। क्या बात है? मन्नै रोटी खाई है ना, ज्यांतै। अच्छा। डिम्पल नै मेरा टाइम टेबल का बेरा रह सै, मेरी माँ किस टाइम चा पीवेगी। कोई ना माँ, धीरे धीरे मन्नै भी बेरा लाग जाएगा। हाँ बेटी, सीख जाएगी। इब कहूँ के माँ तै? बता माँ, क्या एक बार मन्नै आज कह दी काम की, तो मेरे सिर पर चढ़ गई। हाँ। देख, न्यू कह सै, मेर ना लेवै, मेर ना ले। मैं तन्नै कहूँ काम करण की, तू क्यों करया करै? टाल कर दिया कर। बेटा, या भी ठीक कह सै, किमे समझाया कर उसनै, तेरा फिर भी कह्या मान्नै सै, भाभी सै बड्डी उसकी। कोई ना, टेम आवैगा ना जब आप समझ में आ जाएगी कमाण की भी। समझ में तो आ जाएगी बेटा, माँ बाप सां हम, तो कह ना सकते, कल नै के सोच जाएगा, अर भाभी का तो कह्या मान्नै ही सै वो। तू समझा दिया कर उसनै। तो थम मानण तो कोन देते उसके। हाँ। गैल पड़ रहे हो, कमा ले, कमा ले, कमा लेगा। गैल ना हम के न्यू कहां अक सरकारी लेफ्टिनेंट लाग जा, प्राइवेट काम की तो कहां। इब नोहरे में बाबू नै तार भी मैं कसवा के आई सूं, ये काम तो कर ए सकै हैं घर में रहेड़े। तो के हो गया, आज थक रहा था, सुत्या सै, ना तो करावै सै काम तो वो। रहण द्यो, के काम करवाओ सो माँ, खेत में भी यार दोस्तां नै ले जाके चक्कर मार आओ सो, कोई काम करणा होया? नीत खराब हो रही सै बेटा उसकी, अर वो कह्या करै बेरा सरकारी नौकरी मिलै ना अर प्राइवेट करै ना। फिर के हो गया? भूखा ही मरेगा। के हो गया माँ, उका जी करै सै, कर लेण दे तैयारी। अर मैं भी न्यू ही चाहूँ सूं, दोनों भाई बराबर के हो ज्यां। या फिर तन्नै सुणावैगी ना डायलॉग, तेरे तै छोटी सै या, फिर न्यू कहेगी, तू मेर लेवै सै, कर लेण दिया कर उसनै एक आधा काम। मैं इन्नै भी जाणू सूं, कितना ना सुणावै या। जाणै तो सारयां नै ए सै बेटा, कोए दिन हमनै भी जाणण लाग जाएगी, तू ए कह देगी, म्हारै सिर पर चढ़ा दिए ये। माँ, इसी बात क्यों करै है? तू के मन्नै जाणती कोनी? कै साल हो गए मन्नै तेरे धोरै रहती नै, हैं? मेरे मन में इसा कोई कालापन कोनी अक मैं न्यू सोचूं अक या दूसरी सै, अक मेरा देवर दूसरा है। जिसी मैं आज सूं नै, उसी ए पाछै पाऊंगी। ए बेटा, मैं या बात कोन्या कहंदी, अर तन्नै देख के तो मैं छोटी नै ल्याई सूं ब्याह कै नै, अक मेरा घर न्यूए सुथरी ढाळ चाले जा, लोग हंसाई ना होवै नै। अर तू न्यू कह सै मन्नै जाणती कोन्या। आए, तम इन सारी बातां नै छोड़ो, अर वो रजत कड़ै जा रह्या सै? मन्नै तो दिख्या ना सै, को टाळा हो गया। माँ, खेलण जा रह्या है बाहर। उसनै भी न्यूए फ्री राखै है, चाहे वो कितै जाओ। यो ल्यो। सुणै था के मेरी आवाज? कड़ै जा रह्या था रे? गली में खेलूं था। सारा दिन बेटा तन्नै यो ए काम सै, कापी बिठा लिया कर कोए बार। माँ, पढ़ै तो सै, अर बाळक नै खेलणा भी जरूरी सै। मन्नै डर लाग्या जा है इसका, अड़बाद करै सै यो। अर यो इनका पोता तो घणा खराब सै पड़ोसियां का। माँ, न्यू किसे के बाळक नै खराब ना बताया करै, अपणा भी यो इसा ए है। रजत, घणा बाहर ना घूम्या कर तू। ठीक सै भाई, तेरी मौसी की बात मान लिया कर, के कह है या। हाँ, जा बेटा, मेरी बात तो थम सारे ही मानो हो। जा। ले, ले जाऊं मैं रोटी। क्यूकर छो में गया है, थोड़ा सा धमका दिया तो। बेटा, इसनै ध्यान तो राख्या कर छोरे नै थोड़ा। ए माँ, ठीक सै, दोनों की दोनों मेरे पाछै पड़गी, इब तो थारी ए माननी पड़ेगी मन्नै। हैं, मेरा टेम तो जा लिया, इब या आगी बड्डी मेरे तै। ना, ना, मैं तो को बड्डी ना। ल्याओ, ये धो द्यूं। जा, ले जा। बड्डी तो तू ए रहेगी बेटी। अर उन्नै पढ़ा भी दिए तो। ठीक सै। हाँ, ये बता तू के कहती? ए माँ, के कहूँ थी मैं, किमे ना कहूँ थी, फोन फान आया के तेरे बेटे का? ना, मेरे धोरै तो ना आया इब ती। आए, मेरा फोन चार्ज लाया यार तन्नै? देख, फोन तू चलावै अर चार्ज मैं लगाऊं। ए बेटा, मेरा कोन्या ध्यान में रही, अर वो चार्ज कोनी हो रहा फोन। हाँ, हाँ, तू तो छोटनी गेल बैठ के ना वकालत कर लिया कर, काम ना बताया कर, ये इससे ना बता दिया कर। अर ना एक डायरी और दे दे, उसमें लिख लिया करेगी। हाँ बेटा। 20 रुपये दे दे मन्नै। क्या करेगा? चीज लाऊंगा। बस, इब खेल आया खूब, इब इन्नै रुपये चाहिए। तो तन्ने बिगाड़ राख्या यो, नाम तो मेरा मेरा सै, काढ के दे, जदे तो मांगे है, दे दे इब। अरे बेटा, 20 तै के काम चलै है, महंगाई बढ़गी, 50 मांग्या कर, फेर नाटेगी या। मेरी पेलसण बंध रही है, 50 देऊंगी इसनै। कोई ना बेटा, देऊं, रुक जा, तेरे दादा नै आ जाण दे, वो लेके जा रहा खुले करवाण पीसे। एक ए तो पोता सै। ठीक सै, कोई बात ना, कदे दे दे अर कदे टाल कर दे। फोड़ दे बेटा, फोड़ दे। छो माई भांडा नै फोड़ेगा। जा, संभाल ले उसनै, तेरा सुसरा आ जा सै, फेर दूंगी इसनै 20 रुपये। ठीक सै। करवा ल्या सै खुले वो। बात तो मैं देख लूंगी सारी। हाँ। तो फोन ना है तो थम पूछ लियो फोन मिला के। मैं तन्नै दे दूंगी, वो फोन चार्ज कर ले, उड़ै धरया सै उस पर संदूक पे, और बूझ लिए, कर लिए बात। ठीक सै तो। मेरी भी बात करवाइए छोरे तै। ठीक सै, मैं तो कहूँ हूँ तू मिला ले, पर तू तो न्यू कह सै ना, तू ही मिला। ठीक सै, तो मैं मिला दूंगी, करा दूंगी तेरी बात। करवा दी बेटा, जा। सुणै है के? कित गई? कित्ते ना, कुआं में गई, उरै ही सूं। के काम है? क्यां नै रुक्के मारदे आओ हो? वो मेरा नया कोट ला दे। ओहो, इब नया कोट गाड़ के किसकी बर्थडे पार्टी अटेंड करेगा? बर्थडे पार्टी कोनी, सचिन का फोन आया था, कंपनी में इंटरव्यू देण जाणा है। थम जाओ इंटरव्यू देण? हाँ। ओहो, इब्बे ल्याई। ल्यो। सोणा लागूंगा उड़ै। हाँ, सोणा कोनी, उड़ै टैलेंट की जरूरत सै, ढंग तै दियो। अर माँ बाबू आ जाए, इतणा रोटी खा ल्यो, आ जाओ। ठीक है, चल। बेबे। हाँ। रोटी बना ली के? हाँ, बना ली रोटी तो, के बात? ठीक सै तो घाल दो इसनै, आज कंपनी में इंटरव्यू देण जा सै। अच्छा, जब भाई इतनी चाह करण लाग रही तू, हैं? बताओ, चाह को बिना मन चाही इच्छा आज पूरी होई सै। देख भाभी, कह्या करदी नौकरी ना करै, ये मैं नौकरी करूंगा राजी राजी होके। ठीक सै, कोई ना। अर मैं न्यू कहूँ सूं, बढ़िया ढाल इंटरव्यू दे के आइए। ना भाभी, पास ही हो गया मैं, टेंशन ना ले इस बात की तो। वो तो और बेरा ही फेल हो गया ना जी, ये बता दी सै। वो के पेपर सै, कुड़ लिखणा है, फेल हो के ना जाइए। मेरे कहण का मतलब है, कदे बाहर काढ दे कि मैं इतना तो एक्सपीरियंस है मन्नै भाभी। और के, इन्हें कती बावली बूच लगा रही तू। हाँ, हाँ, जरूर ले रहा है एक्सपीरियंस। खेतां में हांडण का, यारी दोस्ती में बैठण का घणा एक्सपीरियंस ले रहा है यो। ए, तन्नै ना बेरा, उठा बैठ भी घणी चीज सिखा दे सै। देख भाभी, न्यू कह्या करदी ना काम ना करै, इब इसनै बढ़िया रुपये कमा के दिखाऊंगा मैं। कमा के दे जद बात करिए, इब्बे तो इंटरव्यू देण जा रहा है, ना तू सैलरी गिणन जा रहा। देख देवर, या तो करै फालतू की बात, जब बढ़िया काम ना हो ना और घणा ही दिक्कत आला काम हो तो बेशक टाल कर दिए, आज ही अपणा घरां उल्टा। हाँ भाभी, वो तो मैं देखूंगा। देख के गा, काम करण में दिक्कत तो आया ही करै, बैठे बैठे नै काम कौन दे देगा? थोड़ी बहुत जे दिक्कत परेशानी हो तो कोई बड्डी बात कोनी, प्राइवेट धंधा में इतना तो चल्या ही करै। फेर मेरा देवर तो पढ़ा लिखा है, कुर्सी पर बैठ के ही काम करेगा। हाँ जरूर, बड़ा ना यो एक दिन में कलेक्टर लागै। देख श्याणा, या तो करै फालतू बात, अर थम जिसा भी काम मिलै कर लियो। ओहो, तू काल की आई मन्नै बतावैगी मैं फालतू बात करूं? देख। भाभी बताइए, ब्याह तै पहले खेतां में कोन जाया करता मैं काम करण? और? वो तो इब भी जाओ, फेर मन्नै बेरा है ना खेतां में करण के जाओ सो, न्यारे थम जोटे लाओ। देख। तू न्यू करिए, एक दिन इसके गैल चली जाइए, अर मैं तन्नै कहूँ इब्बी भी तू इसनै गैल ले जा, या ही दे देगी तेरे नाम का इंटरव्यू भी। ठीक सै, थार दोनों तै तो लड़न तै बढ़िया और किमे काम कर ल्यूं मैं। ठीक सै, काम पाछै करिए, जा रोटी घाल दे इसकै, जागा यो। चल, मन्नै इंटरव्यू देण जाणा है, रोटी घाल। जा। आ जाओ, माँ बाबू भी आ जाए इतणे। हाँ, फेर उन तै भी बता दिए।